अरे तुम तो जरी जल जुआ अरे हमारा खातिर तू ही बड़ा राजा जी कि तहरा के केहू जुए कहियो जा तारा के केहू छुए जाए तारा के केहू कुछ करे हमरा का फर्क पड़े वाला अरे तुम तो गुमान में रहे बाकी देखिए गुमान में रहे के ना चाहिए रुसल मनावल 4 दिन ही ठीक लगेगा। अब 1 हफ्ता महीना हो जाए तो समझी के जा कुछ दिक्कत बा। अरे तुम तो
सभी लोग आशीर्वाद देके कहता हमारा भौजी के हमहू कहता अरे शिव जी के पूजन की विंध्याचल धाम गइलो एकर आशीर्वाद से होरिया ऐसन पाइलो कौन ऐसन देवी देवता के वो ऊपर नजर पड़ल के इतना सुंदर हो गिरा भैया अरे शिव जी के पूजन की विंध्याचल धाम गइलो और आज बताओ तो बड़ा खुशी होता हमारे को भाई बनारस में रहे हम तो सोचनी ना कि अपन जन्मदिन में पार्टी उठी कर वो भाई इतना माने ले कहले कि दीदी रुआ बनारस आइब रुआ करती हमनी के और हमनी के पूरा परिवार रोज सबके गीत सुनेला अब देखिए माने वाला के भी नजरिया होता है ना तो भाई गाय वाला के कमी बैठे इंडस्ट्री में लेकिन आदमी के सबके नजरिया में माने के तरीका बा खाली एगो गीत से खाली जन्माई के भजन बा वही से और आज जन्मदिन में विंध्याचल माई के हमरो दर्शन भइल आज भोरे भोरे ए खातिर हम भाई के बहुत बहुत शुक्रगुजार बानी काहे कि हम जाना सकनी है कि कार्यक्रम रहे आज पटना में तो भाई हमके वीडियो कॉल कर दर्शन करा देले अरे शिव जी के पूजन